हाँ भैरा काका, मैं लकड़ी चोरा के लाए हंव, अब होली में बहुत मजा आही। आई, लड़की भगा के लाए हस, अउ होली में मजा आही। साले, काकर घर के टूरी ला हस बे होली में मजा करे बर? ये भैरा मन ला कुछ भी चीज बताना बेकार हे। हट। हेलो, हेलो। ए, साले फोन ला काट दिस। रहि जा, कनकट्टा ला फोन लगा के पूछन दे। हेलो। बे, कनकट्टा, मोर भतीजा काकर टूरी ल भगा के लाए हे, अउ काकर खोली में रखे हे? बने पता कर तो। हाँ अशोक, कहाँ हस? अरे, ये बाड़ी में हंव, लकड़ी सकेलत हंव होली में जलाए बर। उही कर रबे बे, मैं आत हंव। हाँ बोल, का होगे? का भाई, तोर बारे में का का बात सुनई आत हे? का बात रे? तोला कोन ला भगा के लाहे कथे बे? अउ खोली में रखे हे कथे? कोन साले आलतू फालतू बात फैलाथे बे? कोन का? तोर कका त बतिस बे। ये भैरा मन ला ना कुछ भी बात बताना बेकार हे। कहिबे कुछ अउ सुनथे कुछ। त असल बात का हे भाई? अरे यार, मैं भैरा काका ला बोले हंव, लकड़ी चोरा के लाहूं, होली में मजा आही कहिके। अउ ये भैरा गदर के हा का सुनिस? लड़की भगा के लाहे अउ खोली में मजा आही कहिके। अरे भाई, ये तो लफड़ा हो जही, कका ल पूरा सही बात ला बताय लगही, नहीं त पूरा गांव भर में तोर चर्चा हो जही। हाँ भाई, चल जल्दी चल, नहीं त मोर इज्जत के धज्जा उड़ जाही। चल। हाँ, चल जल्दी। का होगे बे? लगथे पेट्रोल खतम होगे भाई। चल बे, चल, रेंगा, चल, चल जल्दी चल। अशोक। ले, मैं बाद में आत हंव। अरे आ तो, आ तो, बहुत जरूरी बात करना हे। हाँ, का होगे? ले जल्दी बता। अरे यार, मैं सुने हंव तेहा काकर टूरी ल भगा के लाहस अउ खोली में लुका देहस कहिके। भैरा कका!